बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। व्यूज़ टाइम प्रोग्राम भली कर रहा हूँ मेज़बान अली वकास जो नाज़रीन कौमी असेंबली 18,877 अरब रुपयनि जी घरनि टैक्सिस सां भरियल वफ़ाक़ी बजट मंज़ूर करे छॾी आहे ऐं बजट में पेट्रोलियम लीवी वधाइण वारी तरमीम पेश कई हुई जेका ऐवान तरफ़ां मंज़ूर कई वई आहे। वफ़ाक़ी नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त बजट में पेट्रोलियम ऐं लीवी डीज़ल ते पेट्रोलियम डेवलपमेंट लीवी वधि खां वधि 70 रुपया फ़ी लीटर वधाइण जी तरमीम हुन पेश कई जेका ऐवान तरफ़ां मंज़ूर कई वई। ऐं मोहम्मद औरंगज़ेब जो चवणु हो त मुल्क में महांगाई घटिजी रही आहे जॾहिं त ॿिए तरफ़ मुख़ालिफ़ धुर तरफ़ां बजट जी सख़्तु मुख़ालिफ़त कई वई। ॿियो मामिलो नाज़रीन असां वटि इहो आहे त सिंध में चौमासी जूं जेके बरसातूं उहे शुरू थी वेंदियूं हलियूं ऐं मौसमियाती माहिरनि जो चवणु आहे त हलंदड़ साल जुलाई खां सेप्टेंबर ताईं वधीक बरसातूं पवण ऐं इम्कानी फ्लड्स अचण जो ख़दशो ज़ाहिर कयो वियो आहे। सवाल इहो आहे त सिंध हुकूमत इंतिज़ामिया केतिरी मुतहरिक ऐं केतिरा उपाय वरिता आहिनि इन इम्कानी मूड खे ऐं बरसातनि खे मुंहुं ॾियण जे हवाले सां। इन सॼी सूरत सां पंहिंजे पैनल सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। पैनल में जिन मूंखे जॉइन कयो आहे उन्हनि जो तारुफ़ करायां। अॻूणा सफ़ारतकार आहिनि डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब, सीनियर तज़ निगार आहिनि प्रोफेसर इनाम भट्टी साहब, सीनियर तज़ निगार आहिनि निज़ीर टिगारी साहब असांखे पैनल में जॉइन कयो आहे। डॉक्टर जमील ख़ान साहब, प्रोग्राम शुरूआत तव्हां कंदासीं। सर, क़ौमी असेंबली में घरनि टैक्सिस सां भरियल IMF जी शर्तनि मूजिबि बजट पेश कई हुई जेका मंज़ूर थी वई आहे हली। सर, तव्हां इन हवाले सां छा चवंदा? न, इन्हनि हालतुनि में जेके असां हिन मुल्क जी हालत ते पहुचाए छॾी आहे पोयनि 30 सालनि में ऐं ख़ासि तौर ते पोयनि 10 सालनि में, उन खां बाद ते असांजे माण्हुनि जो इहो ई असरु थियणो। हाणे ते बजट सुभाणे खां वठी 1 जुलाई खां वठी जेॾी महिल थींदो 1 जुलाई खां, त उन जा असुर जेकी आहे उहो पहिरें ॾींहं खां ई शुरू थी पवंदा ऐं हफ़्ते जे अंदरि अंदरि टोटल बजट लागू थी वेंदो। ते माण्हुनि खे अटो, नूंह, बाक़ी जेका बि किरियाणा स्टोर ते बि का शइ वठंदो या किरायो भाड़ो, इहे सभु शयूं लॻे थो पियो त इहे ज़ाहिरा इन में वाधारो अची वेंदो। हाणे मसइलो छा आहे? क़ौमी मसइलो बि त असां थोरो इन जो तस्करो करे छॾियूं न। हाणे असां लाइ ईज़ी सभिनीनि खां सवले में सवलो कमु इहो आहे इनडायरेक्ट टैक्स ते हथु विझूं, छो जो हथ असां हणी हणी थकिजी पिया आहियूं त डायरेक्ट टैक्स असांखे मिलनि, असांजी का आमदन वधे उहा त नथी थिए पई। त ज़ाहिरा जेके माण्हू आहिनि पहिरियां टैक्स ॾियनि था पिया, या जेके किरियाणे वारा या ॿिया आउटलेट्स आहिनि उन्हनि खे हाणे कुझु रजिस्टर करणु शुरू कयो आहे त उन्हनि खे ज़ाहिरा उन्हनि ते बोझ पवंदो। हाणे टोटल असां वटि टैक्स जो टारगेट इन रखियो आहे तक़रीबन 13 ट्रिलियन ऐं इन जो डॉलर्स में थियनि था पिया 46.66 बिलियन डॉलर्स में। त उनजो एक्सपेंडिचर उनजी अगेंस्ट 18,877 ट्रिलियन यानी खरब रुपया, यानी आमदन असांजी 13, असांजो ख़र्च 13 खरब, अरब न खरब रुपया। हितां जे नोट विछाइण शुरू कयो त वञी रशिया में मॉस्को ताईं नोट विछी वेंदा, इहे पूरा न थींदा खरब। त एतिरा त पैसा आमदन घटि ऐं ख़र्च वधीक 18,877। ख़र्च किथां पूरो कंदा? तमामु दुनिया में शायदि ई को मुल्क हुजे नज़र में हुजे जंहिं पंहिंजी बजट जे खुसारे लाइ लोन वठंदा हुजनि। असां बजट जे खुसारे खे पूरो करणु, बजट जो जेको गैप आहे उनखे पूरो करण लाइ लोन था वठूं। हाणे दुआ कयो, सभई मिली गॾिजी क़ौम सॼी दुआ करे ते IMF वारा किथे नज़रूं न फिराए वञनि। जे हू नज़रूं फिराए विया त पोइ असांजा जेके तख़्ता निकिरी वेंदा। ऐं IMF जो असां इन वक़्तु रिक्वेस्ट असांजी जेका उन्हनि वटि पयल आहे, जेकी दरख़्वास्त असांजी पयल आहे जंहिं ते नेगोसिएशन थिए थी पई, उहो असां चऊं था पिया त असांखे तक़रीबन 6 बिलियन त घटि में घटि ॾियो डॉलर ऐं 8 बिलियन ताईं असां ते महिरबानी कयो। हाणे हिन में छा हिन जो खर्तेल निकिरंदो? इन जा सियासी पहलू बि हूंदा आहिनि, इन जा माशी पहलू बि हूंदा आहिनि। सियासी पहलू इहो आहे त अमेरिकन कांग्रेस में खां उहो असांजे रेज़ोल्यूशन वग़ैरह पास करे थी पई, अॻिते लाइ कहिड़ो ज़हन ठाहे, अॻिते उनजी एडमिनिस्ट्रेशन IMF खे कहिड़ी उन इशारो ॾिए थो पियो हुकूमत उन्हनि जी। ही सभु असां पेट्रोलियम लेवी जी तव्हां ॻाल्हि कई, ज़ाहिर आहे उते पेट्रोलियम लेवी में उन्हनि खे सवलो में सवलो कमु आहे। हिकिड़ो माण्हू मोटरसाइकिल थो हलाए या ट्रैक्टर थो हलाए त उन ते बसि लॻाए छॾियो त उहो ज़ाहिर आहे पैसा त उगाड़ींदा। माण्हुनि जी ज़रूरत आहे, किरायो भाड़ो, को टैक्सी कंदो, को रिक्शो कंदो, को हिकिड़े शहर खां ॿिए शहर वेंदो। हाणे त उन में
उन्हनि जेके लॻाया आहिनि तव्हां ॾिठो पाण ई त उन में 60% उनखे हाणे 70% ताईं पहुची विया आहिनि। त टैक्स टू GDP रेशियो हाणे हीअ आहे असांजो हाल तमामु वधियल आहे। असांखे डेट टू GDP रेशियो माना जेके असांजो आमदन पर यानी ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट जे तहत उन जे रेशियो मुताबिक़ असां तक़रीबन 90% खां मथे पहुची विया आहियूं। असांजे पंहिंजे कानून में जेको असांजो बिल पास थियल आहे 1970 या 80 में उन जे मुताबिक़ असां 60% खां मथे नथा वञी सघूं। असां 90 ते पहुची विया आहियूं। त तव्हां उनजो अंदाज़ो करे वठो। असांजा जेके पुराणा कर्ज़ आहिनि उहे लाहिण असां लाइ एतिरो ॾुखियो थी पियो आहे जो उन्हनि खे लाहिण में असांजा जो सॼो बजट जेको आहे उनजो खानो ख़राबु थी वेंदो आहे। हाणे इन्हनि हालतुनि में माण्हू छा करे? असां ॾाढी फस्ट क्लास ईअं बहितरीनु क़िस्म जी असां कथेरूं ॿुधियूंसीं, असां बहितरीनु क़िस्म जा वाइदा ॿुधियासीं। असांखे इन्हनि ॿुधायो कि असां नॉन फाइलर खे बिल्कुलु जेके टैक्स ॾियनि था पिया उहो पंहिंजी जाइ ते असां टैक्स बेस वधाईंदासीं। हिते माण्हू गुणियुनि में पैसा रखी वेठा आहिनि पर उहे टैक्स पैसो बि नथा ॾियनि। वॾा वॾा बंगला 2-2 हज़ार उन में रहनि था पिया, वॾियूं वॾियूं गाॾियूं उन्हनि में फिरनि था पिया, पैसो एतिरो टैक्स बि नथा ॾियनि। आफ्टर ऑल उहो टैक्स फबाइनि था पिया। उहो फबाइनि था पिया टैक्स हिकिड़े ग़रीब माण्हू जे सिर ते। जेतिरो टैक्स उहे फबाईंदा तेतिरो टैक्स इनडायरेक्ट हिकिड़े ग़रीब माण्हू ते इहे हणंदा। त नॉन फाइलर जी जेका आहे अॼु ताईं हाणे ताईं हिननि मसे करे 32 हज़ार जी रजिस्ट्रेशन कई आहे। उन्हनि मां टैक्स केतिरा माण्हू ॾियनि था पिया इन जी फ़िलहालु ख़बर न आहे। त इन करे तयारु थी वञो। डायरेक्ट टैक्स त तव्हांजी 48% जेको आहे ई आहे। प्राइस हाइक इन्हनि पंहिंजे तरफ़ां त 12% चवनि था पिया पर स्टेट बैंक खे बि इन में खुटको आहे ऐं डाउट आहे। ऐं प्राइस हाइक जेका आहे उहा एक्सपर्ट चवनि था पिया प्राइस जेको अघु वधंदो उहो 35% जे तक़रीबन नज़दीक वधंदो। पेट्रोलियम लेवी जी ॻाल्हि कईसीं 64% ताईं ॻाल्हि पहुची वई आहे। ऐं ॿी ॻाल्हि त एक्सपोर्ट हाणे घटंदी, माना इन दफ़े असांजी एक्सपोर्ट इन करे घटंदी ते उन ते टैक्स लॻाइणो। ॿियो छा कंदा? IMF बि चवे थो पियो पैसा बि उगाइणा आहिनि इन्हनि खे। ते हाणे एक्सपोर्टर असांजा जेके टैक्स बिल्कुलु 0 रेटेड ते बि एक्सपोर्ट कंदा 18% उन्हनि खे ॾियणो पवंदो। ऐं मोबाइल जेके तव्हां असां इस्तेमालु कयूं था पिया 18% उन ते ॾियणा। जेको माण्हू पंहिंजी ज़मीन पंहिंजे जेका आहे अपन ॾाॾनि जी ज़मीन क़बूली ज़मीन ट्रांसफ़र कंदो उन ते पैसो ॾींदो, गेन टैक्स ॾींदो। त घर जेको विकिणंदो उन ते गेन टैक्स ॾींदो। त इन जे लिहाज़ सां ॾिठो वञे त हालत का एतिरी नाहे सुठी। ऐं असां हाणे ॾिसूं इहो आहे त हुकूमत चाहे बि उहो बि अची विहारे छॾनि। उहे इन स्टेज ते असां इन लेवल ते पहुची विया आहियूं जेके असां वटि को क्विक सोल्यूशन नज़र नथो अचे। जेको क्विक सोल्यूशन नज़र अचे थो पियो त पंहिंजा ख़र्च घटायो, प्राइवेटाइज़ेशन जी ॻाल्हि, स्मॉल एंटरप्राइज़ जेके स्टेट एंटरप्राइज़ आहिनि उन्हनि खे जान छॾायूं उन्हनि मां जेके सरकार पाण थी हलाए ऐं उन्हनि खे असांजे टैक्सनि जा पैसा थी ॾे। उते असांखे को खटेल नज़र न आयो आहे। इन जो हाणे जेको इफेक्ट पवंदो तालीम ते, माण्हू जेके किताबूं वठंदा आहिनि न वठी सघंदा, सिहत ते माण्हू जेके पेनाडॉल वठंदा आहिनि उहे महांगी थी पवंदी, खाधो जेको खाईंदा आहिनि उहे घटि खाईंदा त उनजो वजूद न वधंदो। त हीअ सभु शयूं जेके आहिनि इन जा तमामु हाणे वॾा असर पवंदा अॻिते वञी। हाणे दुआ करे था सघूं ॿियो कोई। ठीकु आहे सर। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, सर जीअं जमील अहमद ख़ान साहब ॻाल्हि कई त प्राइस हाइक सां मुल्क में महांगाई जो तूफ़ान ईंदो ऐं उन्हनि कुझु जेके आहिनि से इन्फ्लेशनरी पॉइंट्स बि रेज़ कया आहिनि हवाले। तव्हां सर छा कमेंट्स कंदा आहिनि हवाले सां? महिरबानी अली वकास। मुंहिंजे ख़्याल में मुसलसिल इहे 10 साल आहिनि जेके पुठियां पाकिस्तान जा, उन में हर भेरे हुकूमत पंहिंजा जेके नॉन डेवलपमेंट एक्सपेंडिचर्स आहिनि उन्हनि खे कंहिं तरह सां घटाइण जे बजाए उन्हनि खे वधाईंदी थी रहे। जेके गैर ज़रूरी मिनिस्ट्रीज़ आहिनि उन्हनि खे ख़तमु करण जे बजाए उन्हनि में अञा जेको आहे सो वधीक इज़ाफ़ो कयो थो वञे। न रुॻो इहो पर उन सां गॾोगॾु जॾहिं डेवलपमेंट एक्सपेंडिचर तव्हांजो कंहिं मुल्क जो घटिजी वेंदो आहे त उन जी जेका इकनॉमिक एक्टिविटी जे करे ग्रोथ रेट जेको हूंदो आहे उहो घटिजी वेंदो आहे, यानी पैदावारी वसीला घटिजणु शुरू थींदा आहिनि।
त मुल्क जो टोटल नाणे जो सॼो जेको सिस्टम आहे उहो इम्बेलेंस थी वेंदो आहे, यानी उनजो तवाज़ुन बिगड़जी वेंदो आहे। हिन वक़्तु पाकिस्तान जी सूरत हाल मुकमिल तरह ते इहा आहे त सिविलियन ऐं नॉन सिविलियन ब्यूरोक्रेसी हुजे, सरकारी पार्लियामेंटेरियंस जेके हुजनि, या ॿिया उहे जिन खे इलाही सातरियूं मुरादूं ऐं लग्ज़री जेका सरकारी ख़ज़ाने मां यानी पब्लिक मनी जेको आवाम जे असांजे पैसनि मां टैक्सिस मां उनखे ॾिनी थी वञे, उन जे नतीजे में अवाम ते वधीक बार वधाईंदा था वञनि। ऐं जॾहिं कंहिं बि तरह सां माण्हुनि जे मथां बार वधे थो त हू जेकॾहिं ॿियो कुझु नथा करे सघनि त पोइ करप्शन ते अञा वधीक ज़ोर ॾियनि था। हिकिड़े नंढड़े कंहिं बि ऑफिस जे पटेवाले खां वठी कंहिं बि वॾी ऑफिस में वेठल जेको कामूरो आहे उन ताईं, उनखे जवाज़ ई सिर्फ़ु इहो थो हुजे करप्शन करण जे लाइ त घर जो ख़र्च किथां हलायूं। यानी हिकिड़े माण्हू खे त पंहिंजी ज़िंदगी जी लग्ज़री खपे, उन जे लाइ बि ख़र्च खपनि, त करप्शन करिणो आहे। पर ॿियो जेको माण्हू आम सिर्फ़ु पंहिंजे घर जे अटे ऐं रोटी रोज़ी जे लाइ जंहिंखे जेको आहे सो करिणो आहे, उनखे बि जेको आहे सो पंहिंजी उहा करप्शन करण जे लाइ हिकिड़ो जवाज़ मुहैया थी थो वञे। त पाकिस्तान जे अंदरि हर भेरे टैक्सिस खे वधाइण ऐं हीअ जेका हींअर लेवीज़ पेट्रोल ते वधाइनि था, इन सां यकीनी तौर ते जेके तव्हां ॿ दफ़ा ॾिठो त पेट्रोल जूं क़ीमतूं घटायूं वयूं, उहो यकदमि उनखां पोइ तव्हांजो वधणु शुरू थी वेंदियूं। न रुॻो इहो, पर जॾहिं सिर्फ़ु हिकिड़ी पेट्रोल जे लेवीज़ में वाधारो थिए थो, उनजी प्राइस जॾहिं वधे थी, त जुमिले तव्हांजूं जेके बि आहिनि गुड्स खां वठी सर्विसिस ताईं, उहे सभिनी जो अघु जेको आहे वधी थो वञे। त हींअर पाकिस्तान जे अंदरि जेको अदम तवाज़ुन आहे इख़राजात ऐं आमदनी जो, सरकार उनखे त बैलेंस नथी करे, पर ॻरा जेके माण्हुनि जे मथां अवाम जे मथां जेके बार विझंदा था वञनि, उन सां जेका कुवत आहे उहा सॼी ख़तमु थींदी पई वञे। हींअर कंहिं बि जेकॾहिं नंढे कारोबारी खां पुछो त हू बि तव्हांखे ॿुधाईंदो त असांजी सॼी कारोबार जी जेका आहे सा उहा चहल पहल कोन्हे जेका माज़ी में हूंदी। या न रुॻो इहो, पर टैक्स नेट में तव्हांखे केतिरो वधीक वॉल्यूम आणणु खपे, केतिरनि जेको आहे सो माण्हुनि खे वधीक जेके टैक्स जिन खां वठणु घुरिजे, जंहिंमें नंढे सनअतकार खां वठी वॾे सनअतकार ताईं या कारोबारी जेके माण्हू, उन्हनि जे बजाए तव्हां सिर्फ़ु नौकिरी पेशा माण्हुनि ते टैक्सिस लॻाईंदा था वञो, या आम जेके वाहिपे जूं शयूं उन्हनि ते रुॻो जॾहिं टैक्सिस लॻाईंदा था वञो, त उहे सिर्फ़ु बर्डन ई वधाए सघनि था, वज़न वधाए सघनि था पब्लिक जे मथां, पब्लिक खे रिलीफ नथा ॾेई सघनि। त हींअर ही समूरी जेका बजेट आहे, उन बजेट जे अचण खां पोइ अञा वधीक इहा तवको करे सघिजे थी त मुल्क जे अंदरि जेका गुरबत जी शरह आहे उहा बि तेज़ी सां वधंदी। गुरबत जे ख़ात्मे जो त को बि अंदेशो कोन्हे, पर हिकिड़ो जेको ॿियो वॾो गैप वधंदो थो वञे, हिकिड़ा उहे माण्हू जेके बे इंतिहा करप्शन जो जिन वटि पैसो आहे, उहे अमीर खां अमीर तर थींदा था वञनि, ऐं ॿियो हिसो वधंदो थो वञे। माना अॻे जेकॾहिं तव्हांजी गुरबत जेका आहे 40% हुई, त हाणे उहा 50% थींदी, पोइ 60% थींदी, त यानी टोटल पॉपुलेशन जो जेको गुरबत वारो रेशो जॾहिं वधंदो, त मुल्क जी सूरत हाल जेका आहे इंतिहाई ख़राबु थींदी वेंदी। त हींअर आउं सम्झां थो किथे ईअं न थिए जो अॻिते हली करे मुल्क में इन गुरबत जे करे अमुन अमान जी सूरत हाल बि ख़राबु थिए, उन सां गॾोगॾु तव्हांजी टोटल इकनॉमिक एक्टिविटीज़ जेके आहिनि उहे बि ख़राबु थी वञनि। पोइ नतीजे में सिर्फ़ु सरकार पंहिंजे अयाशुनि जे लाइ, पंहिंजे सरकारी ख़र्चनि जे लाइ अवाम खे ज़ोरी निपूड़े, उन्हनि जो रत सत कढी उन्हनि खां गुज़ारो त करे सघंदा, पर मुल्क तरक़ी कोन करे सघंदो। ऐं पोइ तव्हां सिर्फ़ु जेके इहे हर भेरे कर्ज़ ऐं हर भेरे जेके इमदाद उन्हनि जे आसिरे ते हलो था पिया, उहे ई सिर्फ़ु मुल्क खे हिकिड़ो हलाइण जे लाइ सहारो हूंदा। पर जेके मुल्क पंहिंजे पेरनि ते बीहंदा आहिनि, पंहिंजी मईशत सनअत जे करे, पैदावारी वसीलनि जे करे, या ॿियनि उन्हनि अहिड़ियुनि एक्टिविटीज़ इकनॉमिक एक्टिविटीज़ जे करे जेका वधणु खपे, उहा कोन थी सघंदी आहे। हैरत जहिड़ी ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान उहो मुल्क आहे जंहिं वटि ह्यूमन रिसोर्सिस जेके आहिनि उहे तमामु घणा आहिनि, उन सां गॾोगॾु नेचुरल रिसोर्सिस तमामु घणा आहिनि। सिर्फ़ु जेकॾहिं उन्हनि ह्यूमन रिसोर्सिस खे ऐं नेचुरल रिसोर्सिस खे कंहिं तरीक़े सां कारआमद बणाए, उन्हनि मां प्रोडक्शन जेका आहे हासिलु करे, उहा जेकॾहिं ॿाहिरिनि मुल्कनि जे वाहिपे जे लाइक़ु उन्हनि खे बणाए सघिजे, त मुल्क जी बहितरीनु पैदावार जेका था वधे, यानी मईशत जेका आहे मुल्क जी उहा बहितर थी सघे थी। पर असां 72 सालनि ताईं अञा ताईं मुल्क जी नाज़ुक सूरत हाल वारे जुमिले मां निकिरी न सघिया आहियूं, मुल्क खे अञा ताईं अमुन अमान जे ख़तरे मां कढी न सघिया आहियूं, मुल्क खे अञा ताईं जेको आहे सो दहशतगर्दी मां कढी न सघिया आहियूं। ऐं रोज़ जा अॼु जा बि जेके मसइला आहिनि उहे हाणे बि उहे साॻिया ई आहिनि जेके अॼु खां 70 साल पहिरीं हुया, त मुल्क खे
ख़तरो आहे ॿाहिरियुनि सरहदुनि सां गॾोगॾु अंदरूनी दहशतगर्दनि खां, ऐं हाणे बि जेका सिर्फ़ु मुल्क जे अंदरि हले थी पई घणी जेका गौर वीचार आहे उहो इहो आहे त दहशतगर्दी ते कीअं काब्ज़ो कंट्रोल कयो वेंदो, अमुन अमान खे कीअं जेको आहे सो बहितर बणायो वेंदो। जंहिं मुल्क में अमुन अमान ऐं दहशतगर्दी जेको आहे सो अॼु ॾींहं ते एॾो वॾो मसइलो हुजे त उन में का बि मईशत बहितर या इकनॉमिक एक्टिविटी बहितर कीअं थी सघंदी। जी अली वकास। इदरीस लगारी साहब, सर ब्रेक खां पहिरीं इनाम भट्टी साहब ऐं जमील अमन खान साहब सां सवाल कयो क़ौमी असेंबली में जेका टैक्स बजट पेश थी आहे टैक्सिस सां भरियल ऐं IMF जी शर्तनि वारी, तव्हां सर इन हवाले सां छा कमेंट्स कंदा? महिरबानी अली वकास। मुंहिंजे ख़्याल में त असां सभिनी खे पाकिस्तान जे करोड़े अवाम खे जेके सी मुबारकूं हुजनि त हिकिड़ी ॿी जेका आहे उहा आवाम दुश्मन जेका असां बजट पेश कई वई आहे, माना उहा ॼण त वधीक हिन मुल्क में गुरबत खे हथी ॾींदी ऐं उहा वधीक महांगाई खे हथी ॾींदी ऐं जेको हिते करोड़े माण्हू पाकिस्तान जो जेको आहे उहो अॻे ई हिकिड़ी अज़बनाक ऐं अज़तनाक ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। उन्हनि में उनजी ज़िंदगी में वधीक तकलीफ़ूं ईंदियूं ऐं वधीक परेशानियुनि खे मोड़ ॾींदा। ऐं हीअ सभु वरी ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि ॾिसो त हीअ सभु पार्लियामेंट में वेठल आहिनि, इहे सभई पाण खे दावाऊं कंदा आहिनि त असां आवाम जा वॾा नुमाइंदा आहियूं। असां ॾिठोसीं त पीपल्स पार्टी हिन बजट ते बिल्कुलु हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो स्टैंड वरितो ऐं पोइ ख़बर पई त उहो स्टैंड जेको वरितो वियो हुयो उहो स्टैंड फ़क़ति इन लाइ वरितो वियो हुयो त असांखे पंजाब में जेको आहे उहे तव्हां वाइदा ऐं वचन कया हुआ त असांखे कुझु वज़ारतूं ॾींदो ऐं असांखे एडजस्ट कंदो, असांजे मुफ़ादनि खे उते तव्हां उन लाइ रुकावट न बणिबो, तंहिंजे करे उहे हल कयो। मतिलबु त को बि अवाम नाले पीपल्स पार्टी जो जेको नुक़्तो न हुयो त को अवाम खे ही रिलीफ ॾिनो वञे या अवाम जे फ़ाइदे वटां ही बजट में जेका असां ॻाल्हि कई वञे, का बि शइ न हुई, फ़क़ति पंजाब ऐं पंहिंजा मसइला हुआ। हमेशह असां वटि ईअं थींदो आहे, क्या बि असांजी वॾी पार्टी हुजे उहा जॾहिं बि इलेक्शन जे बजट पेश थींदी आहे ऐं उन बजट खां पोइ जेके उहे पंहिंजा मुतालबा रखंदा आहिनि ऐं पोइ ॿुधाईंदा आहिनि कि हीअ बजट जेका असां इन में असांजे जेके ख़दशा जेके हुआ, असांजा जेका अंदेशा जेके हुआ या असांखे एतमाद में कोन वरितो वियो। पोइ ख़बर पई एतमाद कहिड़ो हुयो, पोइ ख़बर पई ॻाल्हियूं कयूं, उहो हुयो पेट में सूर त असांखे पंजाब में या फलाणे हंधि असांजा ही मामला जेके रुकियल आहिनि असांजा पहिरीं उहे मामला उखलायो ऐं पोइ तव्हां असांजी सपोर्ट कंदासीं। इन्हनि शयुनि मां असां अंदाज़ो कयूं त इन्हनि अॻवाननि जी जेका आहे उहा बजट फैसिलिटी केतिरी आहे। हाणे ॿिए पासे छा थियो आहे, हिन बजट में 38% वाध थी आहे रुॻो टैक्स में। लगारी साहब मादरत सां सर सरदार सरफराज साहब चीफ मेट्रोलॉजिस्ट उन्हनि असांखे जॉइन कयो आहे, तव्हां वटि पहुचां थो। तव्हांजी इजाज़त ते ऐं सरदार सरफराज साहब खां सवाल करे वठां। जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। अस्सलाम वालेकुम सरदार सरफराज साहब। जी वालेकुम अस्सलाम। सर सिंध में मानसून की रेंज जो हैं वो शुरू हो गई हैं, उसके हवाले से आपकी क्या प्रेडिक्शंस हैं सर? जी देखिए, जो करंट स्पेल शुरू हुए ना ये तो कल तक है या मैक्सिमम परसों तक, परसों सुबह तक है। उसके बाद फिर चंद दिन का गैप होगा। ये ज़्यादातर लोअर सिंध में ही इसका असर रहा, चूँकि ये लो प्रेशर एरिया कराची के जनूब में बना हुआ था जो कि अभी तक मौजूद है, और उसके बायस ही कल मीरपुर खास में अच्छी तेज़ बारिश हुई और नवाबशाह, सकरांड और इस तरह से हैदराबाद और थरपारकर साइड में भी और कराची में भी चंद एक जगहों पर बेहतर हो गई, चंद एक जगहों पर लाइट रेन हुई। तो आज भी इम्कान है, अभी इस वक्त यानी कुछ एरियाज़ में सुजावल डिस्ट्रिक्ट के और ठठा डिस्ट्रिक्ट के जो जनूबी इलाके हैं, इसी तरह से थरपारकर में भी और उमरकोट साइड पे भी अभी बारिश चल रही है कहीं कहीं। तो कराची में भी अभी शाम में भी चांसेस हैं, रात में हो सकता है कुछ ना कुछ एरियाज़ में, खासकर जो कराची के जनूबी अजला है, मतलब मलीर हो गया या कि डिफेंस वगैरह, इस तरफ कुछ इम्कान हो सकता है क्योंकि वही सेल्स आगे मूव करके आ रहे हैं। तो ये तो कल तक है ये सिलसिला, कल ये लो प्रेशर एरिया ख़त्म हो जाएगा यहाँ से जो समंदर में बना हुआ था, तो फिर उसके बाद सिंध पे से तो कुछ बारिशें इतनी नहीं है अगले 4-5 दिन तक। तो फिर देखिए 4 या 5 जुलाई के बाद मानसून का अगला बाकायदा स्पेल जो है वो सिंध में दाखिल होगा। तो इस दफ़ा ओवरऑल फोरकास्ट ये है कि मानसून में ज़्यादा बारिशें मामूल से, वो आपने सीजनल आउटलुक देखी होगी, क्योंकि पाकिस्तान की बारिशों को जो फैक्टर सपोर्ट करते हैं, बैरुल कायल के दर्जा हरारत और इंडियन ओशन के दर्जा हरारत, और ये जो गर्मी बहुत ज़्यादा पड़ी है मई के महीने में भी और अभी जून के दिनों में भी, तो ये भी एक तरह से सपोर्टिंग फैक्टर होता है।
تو اس لحاظ سے جو سیزنل فورکاسٹ ہے اس میں یہی بتایا گیا ہے کہ اس دفعہ معمول سے زیادہ بارشیں ہیں چند ایک جگہوں پر، تو اس کی پروبیبلٹی بھی زیادہ ہے سندھ کے خاص کر صدرن ڈسٹرکٹ بشمول کراچی اور ٹھٹھا بدین ان ایریاز میں اس کے چانسز زیادہ ہیں زیادہ بارش ہونے کے. ٹھیک ہے سر. جمیل خان صاحب، سر انعام بھٹی صاحب، ادریس لغاری صاحب تمام کو سوال کرنا چاہیں گے سردار سرفراز صاحب کا؟ تو سب یہ بتائیں کہ ہمیں پوڈ کاسٹ میں کتنی ہم کلوز جا سکتے ہیں اگر ہم اپنے سندھ کے لوگوں کو بتا سکیں کہ کس کس ہفتے میں بارش کتنے گنا زیادہ ہوگی، تو اس میں ان کی تیاری کرنے میں ان کو آسانی ہو جائے گی، اور ہم جیسے لوگ جب بات کریں گے تو اس میں آسانی ہو جائے گی کہ ہم ان کو مزید کوئی سجیشن دے سکیں. جی سردار سرفراز صاحب. میں پوری طرح سن نہیں پایا، اصل میں راستے میں ہوں، ڈرائیو کر رہا ہوں. خیر میں جو کچھ میں سن پایا انہوں نے شاید یہ کہا کہ کس اسپیل میں زیادہ بارش ہوگی، آپ کچھ ایڈوانس میں بتا دیں تو پھر شاید ان کا یہ سوال تھا. جی سر یہی سوال تھا ان کا. اچھا جی، تو میں عرض کر رہا تھا کہ دیکھیں ایک تو ہوتی ہے کہ سیزنل آؤٹ لک نا، تو اس میں تو ظاہر ہے کہ ایک مجموعی پکچر دی جاتی ہے. ابھی جو بھی اسپیل شروع ہوگا نا، جیسے میں بتا رہا ہوں کہ سندھ کے علاقوں میں جو اگلا اسپیل ہوگا وہ 5 یا 6 جولائی کے بعد شروع ہوگا. اب انشاءاللہ اس میں دیکھیے گا آپ کے 2-3 جولائی کو جب وہ شروع ہوتا ہے، یعنی 6 کو شروع ہوتا ہے، 7 کو ہوتا ہے یا 8 کو ہوتا ہے، جس میں بھی، تو اس میں سے کم از کم 3 دن پہلے ہم بتا دیں گے اپنی فورس میں ایڈوائزری میں مینشن کر دیں گے کہ فلاں ایریاز میں کتنی ہیوی بارش متوقع ہے، اور اس حساب سے پھر ظاہر ہے کہ پلاننگ کی جا سکتی ہے. تو ایڈوانس میں مطلب کوئی اسپیل کتنا ہیوی ہوگا، کتنی بارش برسائے گا، یہ آپ سیزن کے شروع میں نا پورا اس کا احاطہ نہیں کر سکتے. اس اسپیل سے جسٹ 3 دن پہلے، 4 دن پہلے، 2 دن پہلے آپ بتا سکتے ہیں، تو وہ انشاءاللہ ہم بتا دیں گے ساتھ اسپیل کے. پروفیسر انعام بھٹی صاحب، ادریس لغاری صاحب تمام کو سوال کرنا چاہیں گے سردار سرفراز کا؟ جی بالکل آؤں سوال کروں. سید سرفراز ایک صرف یہ بتائیں کہ ابھی جو بارشیں ہو رہی ہیں تو کیا اس میں اربن فلڈ یا ریور فلڈ کا کوئی اندیشہ ہے؟ کیونکہ ابھی ریسنٹلی 2-3 دن پہلے مجھے نیوز ملی تھی کہ چترال کے طرف ابھی برف باری ہوئی ہے، سنو فال ہوا ہے. تو کیا ناردرن ایریا میں ابھی جو سنو فال ہوگی اور یہ اس کے ساتھ یہ بارشیں ہوں گی تو کیا اس میں ریور کا فلو اس میں زیادہ کوئی بڑھاؤ آئے گا؟ یا دوسرا جو ہماری صورتحال ویسے ہی سندھ کے اندر خاص طور پہ شہروں کے اندر بہت خراب رہی ہے ماضی میں بھی، ابھی تک میرے خیال میں پچھلے سال والی ہی ہوگی، تو کسی شہروں کے اندر بارشوں کی کیا کوئی اتنی ایسی پیشن گوئی ہے کہ زیادہ بارشیں ہوں جس میں اربن فلڈ کا خطرہ ہو؟ جی بہت شکریہ. دیکھیے میں کہہ رہا تھا نا آپ سے کہ وہ اسپیل سے جسٹ پہلے بتایا جا سکتا ہے، یعنی ابھی آج میں اس ایز آف ٹوڈیز کنڈیشن میں کہہ سکتا ہوں کہ جولائی کے پہلے ہفتے کے آخر میں، یعنی کوئی 5-6 جولائی کو امکان ہے کہ سندھ میں مانسون کی باقاعدہ جو سسٹم ہے یا وہ داخل ہوگا، تو اس سے جسٹ پہلے بتا دیں گے، یعنی 2 سے 3 دن پہلے، 4 دن پہلے، کہ جی یہ جو آنے والا اسپیل ہے اس کے نتیجے میں فلاں جگہ پر اربن فلڈنگ کا خدشہ ہو سکتا ہے. اور اس طرح سے فلاں ایریا میں جیسے بلوچستان میں پچھلے 2 سال پہلے ہوتا رہا ہے کہ فلیش فلڈنگ ادھر سے بھی آتی رہی، پانی کافی داخل ہوتا رہا وہاں پر تیز بارشوں کے نتیجے میں، تو وہ ہر اسپیل سے پہلے ہی ہم بتا سکیں گے. بالکل سیزن کے شروع میں نا آپ پورے سیزن کا احاطہ کرتے ہوئے ابھی نہیں بتا سکتے، ممکن نہیں ہے یہ کہ کوانٹیٹیو فورکاسٹ آپ پورے 3 مہینوں کی دے دیں. یہ کوالیٹیٹیو فورکاسٹ ہوتی ہے، یعنی آپ ایک طرح سے پکچر دیتے ہیں کہ ہاں جو سپورٹنگ فیکٹرز کی وجہ سے اس دفعہ بارشیں معمول سے زیادہ ہیں. اب میں نے جیسے آپ سے عرض کیا کہ جو صدرن سندھ ہے اس میں زیادہ امکانات ہیں، یعنی یہاں پروبیبلٹی زیادہ ہے، یہاں سمجھ لیں آپ کے 70 to 80% پروبیبلٹی ہے فار ایکسیس رین ان صدرن ڈسٹرکٹس. اس میں سندھ کے جتنے جنوبی اضلاع ہیں، تھر پارکر سے لے کے کراچی تک، حیدرآباد سے نیچے جتنے، تو باقی اضلاع کی نسبت یہاں پر پروبیبلٹی یا چانس زیادہ ہے. باقی اضلاع میں بھی بارش معمول سے زیادہ ہی کی پریڈکشن ہے، لیکن وہاں پر پروبیبلٹی 40 سے 50% ہے، 50 سے 60% اگر ہے تو یہاں نیچے صدرن ڈسٹرکٹس کے لیے 70 سے 80% ہے. اب دوسرا کویسچن جو آپ نے کہا کہ جیسے سنو میلٹنگ ہوتی ہے اگر تیز، وہاں پر ٹیمپریچر بہت ہائی جاتے ہیں ناردرن ایریاز میں،
تو آپ کو یاد ہوگا 2010 میں بھی ایسے ہی ہوا تھا, ایک طرف سنو میلٹنگ کے ذریعے پانی بہت آیا تھا, دوسری طرف بارشیں بہت زیادہ ہوئی تھیں کیچمنٹ ایریاز میں, تو اس نے بہت بڑا فلڈ جنریٹ کیا تھا. تو یہ بھی امکان ہے جیسے پورے سیزنل فورکاسٹ میں کہ جی معمول سے زیادہ ٹیمپریچرز رہیں گے, تو ظاہر ہے جب زیادہ ٹیمپریچرز کی پریڈکشن ہے رہنے کی تو برف بھی زیادہ پگھل کر آئے گی. اور اس دفعہ سے یہ بھی ہوا ہے کہ ونٹر کے شروع میں اتنی برف باری نہیں ہوئی, یعنی دسمبر اور جنوری بہت خشک گئے تھے دونوں مہینے. فروری سے آنورڈ جو ہے نا سنو فال شروع ہوئی تھی, تو وہ سنو فال ایک طرح سے بہت زیادہ, یعنی دسمبر اور جنوری کی سنو فال کے مقابلے میں اس کم ایک طرح سے سالڈ فارم میں ہوتی ہے, تو وہ جلدی پگھلتی ہے. تو اس کا مطلب یہ ہے کہ جب ہائی ٹیمپریچرز ہوں گے اور ساتھ میں اگر ان ایریاز میں بارش بھی ہو جاتی ہے تو تیزی سے سنو میلٹ ہو سکتی ہے اور پانی کا بہاؤ دریاؤں میں زیادہ آ سکتا ہے. تو وہ ظاہر ہے کہ اس اسپیل کے شروع ہونے میں یا ٹیمپریچرز بڑھنے کی صورت میں اس کے ساتھ ساتھ بھی ہم انشاءاللہ بتا دیں گے. پھر دوسرا یہ کہ جو ایسٹرن سائیڈ ہے, نارتھ ایسٹ پنجاب ہے ہمارا, لاہور اور نیچے قصور اور اوپر گجرانوالا سیالکوٹ اور برابر میں پھر انڈین سائیڈ, یہاں کی بھی اس پوری پٹی کی بھی امکان یعنی ہائی پروبیبلٹی ہے کہ وہاں پر بارشیں معمول سے زیادہ ہوں گی. تو وہی بارشیں معمول سے زیادہ والی بارشیں اگر دریاؤں کے یعنی جو آپ کے مشرقی دریا ہیں ان کے کیچمنٹ ایریاز کے اوپر زیادہ ہو جاتی ہیں تو پھر ظاہر ہے اس میں فلڈ جنریٹ ہو سکتا ہے, جو ہائی انٹینسٹی رین کوئی ایک ایونٹ بھی فلڈ جنریٹ کر سکتا ہے. تو اس بات کا امکان یا خدشہ ہے. ٹھیک, ادریس لگاری صاحب تمہاں کو سوال کرنا چاہیے. علی وقت مہربانی تاجی. تھینک یو سو مچ سردار سرفراز, آپ کا بہت بہت شکریہ. تھینک یو جناب, تھینک یو. ادریس لگاری صاحب, سر تمہاں گال بدھی سردار سرفراز صاحب نے یہ چوڻ ہو تو ہن سال کہ مونسون جو رینس ہیں وہ معمول کا ودیک تھی سکن تھیوں, اربن فلڈنگ, فلش فلڈنگ, ریور فلڈنگ جو انہوں نے خدشو ظاہر کیا ہے. چھا چوندہ سر تمہاں ان ورسان سندھ حکومت کیتری تیار ہے, انتظامیہ کیتری تیار ہے؟ علی وقت ॾिसो इहो मुंहिंजे ख़्याल में घणे वक़्त खां तक़रीबन गुज़िरियल महीने खनि खां वठी इहे ॻाल्हियूं थियूं पए त जेको सो हिन वक़्तु जेको पाकिस्तान ईंदड़ जेका ही असां वटि सावणी जा मींहं जेके आहिनि उहे वधीक पवंदा. ऐं इहो केतिरनि असांजे जेके से उहे एक्सपर्ट्स जेके आहिनि उन्हनि बाबा ख़दशा ज़ाहिर कया आहिनि ऐं लिखियो आहे, ॿियनि बि लिखियो आहे, आलमी सतह ते बि लिखियो वियो आहे त पाकिस्तान में हिन वारे साॻी तरीक़े सां 2022 जहिड़ी बोर्ड या इन क़िस्म सतह जा मींहं अची सघनि था. हाणे हिकिड़े पासे इहा सूरत हाल आहे, ॿिए पासे ॾिसो असां हीअ ॾिसूं पिया त हुकूमत जी ख़ुदि केतिरी तयारी आहे. मूंखे नथो लॻे हेसि ताईं असांजी हुकूमत को मीटिंग कई हुजे, को इजलास कयो हुजे, ऐं असां उहे बि ॾिसूं कोन पिया हिते कासिमाबाद में, हैदराबाद में का बि सरगर्मी तरफ़ां कोन था ॾिसूं, का म्यूनसिपालिटी तरफ़ां कोन था ॾिसूं, का हुकूमत तरफ़ां कोन पिया ॾिसूं त को नाला वग़ैरह साफ़ कया वञनि या नेचुरल जेके गस आहिनि मींहं जा उन्हनि खे का सफ़ाई कई वञे पई. ख़ुदि तव्हां ॾिसो त हीअ जेके मंछर ढंढ खां पोइ जेके उन ते वॾा खां वॾा घारा जेके पिया हुआ तिन खे बि जेको सो तव्हां उते माण्हुनि खां मिलो उन पुछा कयो या जेके इंजीनियर वेठा आहिनि त ॾिसो त उन्हनि में हिकिड़ी माना त ॼण फॉर्मेलिटी हिकिड़ी पूरी कई वई आहे ऐं उहे बंदि अहिड़े तरीक़े सां ॿधा विया आहिनि ॼण त हींअर थोरो बि फ्लड अचण सां ऐं थोरो मींहं पवण सां उहे वापसि टुटी वेंदा ऐं वॾो नुक़सानु थींदो. तंहिंजे करे हिकिड़े पासे त इहो इम्कानु सिधो सओ आहे त हिकिड़ी माना मींहं ऐं बोड अचण जा इम्कान आहिनि, पर ॿिए पासे असांजी हुकूमत जेका आहे हज़ब दस्तूर जेका आहे उहा आराम में आहे, उहा निंड में आहे, उहा इंतज़ारु पई करे जीअं अगस्त 2022 में जेका आहे वॾी हिकिड़ी ॿोॾि आई ऐं पोइ ही गोॾा मथे करे पोइ लही पवंदा, पोइ दुनिया खे वेही अपीलूं कंदा, छाकाणि इन्हनि जो गुज़ारो जेको आहे न उहो इन्हनि इमदाद ते आहे, मदद ते आहे. नुक़सानु जेको बि थियणो आहे उहो हिन करोड़े अवाम जो थियणो आहे. ठीकु आहे सर. जमील ख़ान साहब, सर तव्हां ॻाल्हि ॿुधी इदरीस लिगारी साहब जी, सरदार सरफराज साहब जी. सर तव्हां छा चवंदा सिंध हुकूमत प्रोएक्टिव मेजर्स वठंदी या रिएक्टिव तौरु जीअं 2022 खे रिपीट कयो वियो 2022 खे रिपीट कयो वेंदो? न, हाणे उमेद 2022 खां थी रखूं, उमेद रखण में त को हर्ज न आहे न. हा, बहरहाल 2022 खां पहिरियां चीफ सेक्रेटरी काई मीटिंग न कई तयारी जे लिहाज़ सां, पर इन चीफ सेक्रेटरी हिकु महीनो अॻु पंहिंजी हिकिड़ी तयारी जे लिहाज़ सां ऐं कुझु हिदायतूं हिन जारी कयूं ऐं उन हिदायतनि में आहे त तव्हां इन्वेंट्री बि पूरी कयो पंहिंजी, तव्हां पंहिंजे जेके NDMA जा तव्हां वटि कागज़ पिया आहिनि, जेके SOPs पई आहिनि, जेके प्लानिंग पई आहे, उन प्लानिंग ते बि तव्हां नज़रसानी कयो ऐं रिलीफ गुड्स जी स्टोरेज हाणे खां माना कुझु खाद खुराक टेंट इहे सभु बि तव्हां हाणे खां वठी स्टॉक टेकिंग उन्हनि जी कयो. त हीअ त हिदायतूं थी वियूं.
की हाणे हुन जी सर्वे करणी पवंदी, तव्हां पंहिंजे नुमाइंदे खे ॿुधाईंदव त शायदि कुझु सर्वे करे ॿुधाए त इहे इन ते अमल केतिरो थियो आहे हिन ते, उहो ॾिसणो पवंदो। असांजे तजुर्बो सॼे पाकिस्तान जो इहो आहे त मीटिंगूं थी वेंदियूं आहिनि, पर अमल उन ते ऐं उन हेठि लेवल ताईं उन ते जेको तयारी उहा हिते न हूंदी आहे। तव्हां ॿुधी वरिती हूंदी ज़रदारी साहिब वारी ॻाल्हि, त तव्हां कंहिं बि शहर में अर्बन फ्लडिंग जी ॻाल्हि थिए पई, रूरल जी बि कंदासूं, त हू अर्बन फ्लडिंग में कासमाबाद जी तव्हां ॻाल्हि ॿुधी त जेके पाणी जो लंघ आहे, बरसाति जे पाणी जो लंघ आहे, जेको नदी नाला आहिनि जेके पाणी जो निकास जेका थी सघे उन आबादी मां, उन जी का तयारी नज़र नथी अचे। कराची में मूंखे काई तयारी नज़र नथी अचे। हैदराबाद में सॼे में तव्हां ॿुधी वरितव, सखर में लाड़काणे में केतिरी तयारी आहे उनजी मूंखे हाणे ख़बर नाहे, पर अहिड़ी थींदी। छोकी हाणे असांखे ध्यान में रखणु खपे त 40 खां 60% जेको आहे उहो टेम्परेचर इन दफ़े अहिड़े हिसाब सां आयो आहे उन ज़माने जे भेट में त ग्लेशियर जेके आहिनि उहे मेल्ट था थियनि तमामु तेज़ी सां। ऐं इहे ग्लेशियर जी जेकी बर्फ़ हाणे पई आहे, पर ग्लेशियर त पहिरियां खां हुया हुते जबलनि में, उहो पाणी आहिस्ते आहिस्ते वधणु शुरू थी वियो हुओ। हीअ आहे। ऐं पोइ इन में हाणे कैचमेंट एरिया खां जेॾी महिल पाणी ईंदो बलूचिस्तान मां, जीअं पहिरें दफ़े दादू ज़िले में तबाही थी, ॿियनि जन ज़िलनि में तबाही थी, त हू उन सां जेॾी महिल बरसाति जो पाणी बि ईंदो, दरिया जो पाणी बि हूंदो, त तव्हां ॻाल्हि ॿुधी पंहिंजे गेस्ट जी जेको मौसमियात जो हो, त इन दफ़े फ्लडिंग वधीक थींदी। छो न थिए फ्लडिंग? अर्बन में बरसाति बि वधीक पवंदी, मींहुं वधीक पवंदो, ऐं दरिया बि उन में बि वधीक पाणी ईंदो। ऐं इहे फैक्टर्स तव्हांखे ॿुधाया। समुंड जे टेम्परेचर बि वधियो आहे। समुंड जी टेम्परेचर वधण जे करे सतह हुनजी वधी आहे। उहो जेको वधियो आहे त ओतिरा ई बुखारात जेके आहिनि उहे हवा में था वञनि, पोइ उहो बरसाति जी शिकिल में वापसि मोटी था अचनि ज़मीन ते। त ज़ाहिर आहे मौसमियाती तब्दीलियूं जेके आहिनि, जेके क्लाइमेट चेंजिस आहिनि, उन जे तहत असां इन दफ़े पंहिंजे माण्हुनि खे ॿुधायूं त बाबा तव्हां पंहिंजी तयारी कयो। पोएं दफ़े जेके 2010-2022 में तव्हांखे नुक़सानु थियो हो, उन नुक़सान खां बचो। जेके इलाइक़ा स्लोप्स में आहिनि, लाही में आहिनि, उन्हनि इलाइक़नि खां बचो। थोरो पहिरियां खां निशानदेही करे वठो त जीअं बरसाति पवणु शुरू थिए या दरिया वधणु शुरू थिए त तव्हां थोरो तकलीफ़ करे शिफ्ट थी वञोसि, न त पोएं दफ़े जीअं थियो। ऐं पोइ पंहिंजो राशन, पंहिंजो क़ीमती माल असबाब जेको आहे ज़मीन ते बि न रखनि, थोरो मथे करे रखनि त अचानक जेको आहे पाणी छाणी अचे उन खां बचे। थोरा जेके आहिनि इहे माण्हू पंहिंजी पंहिंजा ॿिया इम्प्लीमेंट्स उहे तयारु रखनि त कुझु न कुझु पंहिंजो बचाव शुरू में करे सघनि। जी ठीकु आहे सर। प्रोफेसर इनाम भट्टी साहिब, सर तव्हांजी ॻाल्हि ॿुधी जमील ख़ान साहिब जी, हुननि जो चवणु आहे त आवाम खे तयारी करणु खपे ऐं पंहिंजा प्रोएक्टिव तौरु मेजर्स पाण वठणु खपनि, हुकूमत तरफ़ां का बि हुन में उमेद न रखणु खपे। बिल्कुलु अली वकास, मुंहिंजे ख़्याल में सिंध हुकूमत जे आसिरे ते सिंध जा माण्हू अञा वधीक ख्वार ख़राब थींदा, पुॼंदा, मरंदा, ऐं पोइ वरी रड़ियूं ऐं दाहूं कंदा, पोइ गीत वेठा ॻाईंदा त सिंध सां ज़ुल्म थी वियो ऐं सिंध जेका आहे सा सुॾके पई। त तंहिंजे करे इहो हुकूमत जो कमु कोन्हे। हुकूमत जो कमु आहे करप्शन करणु, अयाशूं करणु, ऐं वरी पोइ हुन ॿोॾि खां पोइ जेके ॿाहिरिनि मुल्कनि खां पैसा वठी उन्हनि जे लाइ जेको आहे सो सांभाह करणु। बाक़ी तव्हां इहो कमु कयो जो टाइम टीवी वारा हिकिड़ो पब्लिक अवेयरनेस प्रोग्राम शुरू कयो, माण्हुनि खे डेली वेही करे टीवी तां ॿुधायो त बाबा ॿोॾि अचण वारी अथव, सो तंहिंजे करे ॿोॾि खां बचाव जे लाइ कहिड़ा कहिड़ा उपाउ वठणु घुरिजनि। पंहिंजो राशन बाशन वठी रखो, हेठां ई वारनि इलाइक़नि में आयो त मथे हलिया वञो। बाक़ी हाणे जिन बंदि ॿधी छॾिया आहिनि, जिन जा उते ख़ानगी बंदि ॿधियल आहिनि, उहे त केरु उन्हनि खां ख़ाली कोन कराए सघंदो। शहरनि जे अंदरि बि ईअं ई जेके नेकाल जा रस्ता आहिनि, उन्हनि ते जिन जा घर, कॉलोनियूं ऐं सोसाइटीज़ अॼियल आहिनि, उन्हनि खे त केरु हटाए कोन सघंदो। छाकाणि सिंध हुकूमत गुज़िरियल 15 सालनि खां वठी करे बावजूदि इन जे जो वर्ल्ड बैंक ऐं ॿियनि जूं स्टडीज़ थियल, उन्हनि इहे शयूं उन्हनि खे ॿुधायूं त हीअ शयूं करणु खपनि, उहे त उन्हनि कोन कयूं। पर उन्हनि खे हिकिड़ी शइ नज़र अची वई आहे त हर भेरे ॿोॾि मां कमाए सघिजे थो, तंहिंजे करे ॿोॾि खां सिंध हुकूमत खे को डपु ड्राव या ख़ौफ़ कोन्हे। हू त हुनखे चवंदा भली अचे, उनखे जीअं सिंधी में चवणी आहे ॿुॾी जा ॿीणा, सो हूअं अॻे ईअं हूंदो त कचो ॿुॾंदो, हुन में पोइ आबादी बहितर थींदी। पर हाणे पीपल्स पार्टी जे लाइ ॿुॾी जा ॿीणा मां मुराद इहा आहे
त ॿोॾि ईंदी त उन्हनि खे ॿाहिरां इमदाद मिलंदी, पोइ पैसा मिलंदा ऐं एमरजेंसी फंड्स जेके जारी कबा आहिनि उन्हनि जी का बि ऑडिट वग़ैरह न थींदी। पोइ उहा चाहे राशन जी हुजे या टने मिटी हुजे या लकड़ा बांस ऐं तंबू हुजनि, त इहे सभु शयूं उन्हनि जे सम्झो त सोच में हूंदियूं त हू पंहिंजूं लिस्टूं तयारु कंदा हूंदा ऐं माण्हुनि खे आगाही ॾींदा हूंदा त तयारी वठो, ईंदड़ वरी बोर्ड में केतिरा तव्हांखे बिल तयारु करणा आहिनि। जी अली वकास। ठीक सर, थैंक यू सो मच डॉक्टर जमील खान साहब, थैंक यू प्रोफेसर इनाम भट्ट साहब, थैंक यू इदरीस लगर साहब, तव्हांजी वॾी महिरबानी। नाज़रीन, तव्हां असांजे पैनलिस्ट जी ॻाल्हि ॿोल ॿुधी ईंदड़ प्रोग्राम ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।